ना हमारे बच्चों को पढ़ाएंगे हम लोग। हाँ, कब तक हम लोग अत्याचार सहते रहेंगे सर? से माँ रोता है अभी। हाँ? कब तक सहेंगे हम लोग का? अभी बच्चा सब माध्यमिक निकल जाएगा। हम लोग को क्या पैसा देकर उन लोग को पढ़ाएंगे? बोलिए तो, बोलिए, कैसे पढ़ाएंगे हम लोग अपने बच्चे को? आप आप लेबर कमिश्नर है, आपके थ्रू ही आप कुछ कर सकते हैं। आप कीजिए, आप कीजिए। दे सकते हैं ना हम लोग को, हाँ? कीजिए, हम लोग। नमस्कार, जोहार। मेरिको सम्मेलन कंपनी का चाय श्रमिक मने लगातार रूप से आंदोलन जारी रखें अपन बकाया वेतन के लिए। पिछले 4-5 महीना से उमन का वेतन बकाया है, मतलब 8 फोर्टनाइट कर पेमेंट एखन तक बकाया है और साथ ही साथ में पीएफ कर बकाया चुकाई कर लगिन और इमन का 2025 कर जे बोनस रहे, पूजा कर बोनस, उकर 10% बाकी है और साथ ही साथ ई 2025 साल कर, 2025 कर साल छुट्टी, लगभग 2025 जो खत्म होए कला है, इकर साल छुट्टी कर पैसा भी बकाया है। ये सब कुछ कुछ बात मन के ले के मेरी को कंपनी कर जितना भी चाय बगान है, तुलसी पड़ा, दुमची पड़ा और बीरपड़ा और बहुत सारा बगान है जो मेरी को कंपनी के अंडर में पड़ेला, सबे चाय श्रमिक एकजुट होए के आंदोलन के जारी रहेगा। लगभग एक महीना हो चुकी है और ये आंदोलन काल कर दिन में, बीते काल कर दिन 12 दिसंबर के बीरपाड़ा कर एएलसी ऑफिस में पहुंचलक और जब पहुंचलक तो भारी मात्रा में चाय श्रमिक एकजुट होकर पहुंच गए और हमरे मने आक्रोश देख सकली चाय श्रमिक मन कर जे अपन छुआ पुता के कैसे हमरे मने पढ़ा। 4-5 महीना से काम करे कर बावजूद भी पैसा नहीं मिले, कैसे हमरे मने अपन छुआ पुता के पढ़ा पी के मन कर जे आक्रोश देख ले मिलक। और ये आक्रोश के जाहिर सा बात है कि जे चाय बगान में काम करत है श्रमिक मने काफी कम हाजिरी में काम करत है। घर में एक एगो काम हो सकेला, केकरो काम मुश्किल से दुई गो हो, लेकिन एक दुई गो काम में घर में काम चलत है। वो पैसा भी अगर उनके सैलरी अटकाई दोल जे तो कैसन अपन छुआ पुता के पढ़ाबाई, कैसन स्कूल भेजबाई? कई जगह में तो गाड़ी आवाजाही का लेकिन सुविधा नहीं के बहुत सारा प्रॉब्लम होएला। हमरे मने चाय बगान के लेके इके उतना डिस्क्राइब नहीं करब, हल भी हमरे मने जारी रहा। लेकिन मजेदार बात तो ये है कि एक महीना से लगातार रूप से चल रहा ये आंदोलन जब काल कर दिन में एलसी ऑफिस में, लेबर कमिश्नर ऑफिस में जब पहुंच लग तो लेबर कमिश्नर किस प्रकार का बात कहा थे, इतना नॉर्मली सर कि हमरे मने बात कर ही तो हमरे मने कोशिश करे थे, तोरे मन धीरज धरा, कोशिश करे थे। हम लोगों का वेजेस नहीं मिल रहा है और स्टाफ, सब स्टाफ का सैलरी नहीं मिल रहा है। आप लोग थोड़ा कोशिश कीजिए। उन्होंने आश्वस्त किया है कि जल्द से ही जल्द कोई भी व्यवस्था उन लोगों की तरफ से लिया जाएगा। मैं आज फिर से आप लोगों का बात, जो आपने बोला, जो आपने लिखित में देंगे, मैं उनसे बात करूंगा। हम लोग कोशिश करेंगे कि ये जो आपका जो प्रॉब्लम है, उसका कोई सोल्यूशन जल्द से जल्द निकाला जाए। ई बात के सुने कर बात तो ई एहसास होला कि वो ऑफिस के लेबर कमिश्नर नहीं, मालिक कमिश्नर कर दे चाहिए। काली की लेबर कमिश्नर माने कभी भी लेबर लेबर कमिश्नर का जितना भी ऑफिसर है, कभी भी लेबर कर लेकिन तो बात ही नहीं करे। जिस प्रकार के स्टेटमेंट उमन देवत है कि तोरे मने फिर से लिखित देवा, वो लिखित के लेके हमरे में बात करो और जब ये बात के काल गेला तो चाय श्रमिक मने फिर से आक्रोशित होलाइन। हर बार तो हमरे मने लिखित ही देवत थी, ई लिखित के का हमें जमा कर के राखो, तोरे मन कर ऑफिस में थकिया के राखबा? इस प्रकार का बात कर गई। जाहिर सा बात है कि सही भी बात है कि का लेबर कमिश्नर नहीं जानत है चाय श्रमिक मन के पेमेंट पेंडिंग है? का फिर से मन के लिख लिख के देवे पड़ी, वहां थकिया देवल जे? ये जब आंदोलन चलक, ये आंदोलन के बीच में एगो बात बताए दो चाउन रोरे मन के। जब आंदोलन चलक, आंदोलन के बीच में सिर्फ एगो ही चाय बगान के, जे तुलसीपड़ा चाय बगान के, जबकि 8 फोर्टनाइट कर बाकी है तो एक 1 फोर्टनाइट कर ही पेमेंट पिछले कुछ दिन पहले देवल गेला। तो अगर 4-5 महीना से सैलरी नहीं मिले तो सिर्फ एगो सैलरी देके का उमन कर घर चली? कब तक चली? इस समस्या का समाधान देहे कर लेकिन स्थानीय प्रशासन, स्थानीय एमएलए, एमपी मने, स्थानीय प्रधान मने, स्थानीय पंचायत मने मिल के, स्थान ब्लॉक प्रशासन मिल के काल ये समस्या का समाधान नहीं करते। और हमरे मन तारीफ भी करे चाहिए बागराकोट चाय बगान के श्रमिक मन का, जे मने लगातार अपन आंदोलन के जारी रख रहा है। डे नाइट उमन कर आंदोलन के कारण से आज बागराकोट चाय बगान कर समस्या का समाधान निकल के अलग। उमन कर भी बकाया रहे, उमन कर भी सैलरी बकाया रहे, उमन कर भी बोनस बकाया रहे, लेकिन इके लेके उमन टेबल टॉक होला। उमन का बीच में उमन का आंदोलन के देखते हुए इस समस्या के लेके बात विचार करे गेलक। लेकिन मेरिको सम्मेलन कंपनी का जब बीरपड़ा में जे जिस प्रकार से तुलसीपड़ा, दुमचीपड़ा, बीरपड़ा जे चाय बगान है, उमन कर आंदोलन भी पिछले एक महीना से चला था, लेकिन उमन के लेके काले बात निकल जाते। लेबर कमिश्नर कर स्टेटमेंट इस प्रकार से काले आयोग चाहिए कि हमरे मने नॉर्मल सा हमरे मने कोशिश करती, तो मने फिर से लिखित देवा, वो लिखित के लेके हमरे मने कंपनी से बात करो। इस प्रकार का स्टेटमेंट एगो लेबर कमिश्नर ऑफिसर से इस प्रकार का स्टेटमेंट शोभा नहीं देवेला। हमरे मने आशा राखिला जे आने वाला दिन में जल्द से जल्द स्थानीय जे हमें कर ब्लॉक प्रशासन है के स्थानीय जे एमएलए, एमपी मना है, उमन इस काम में जरूर आगे आबे। इस काम में स्थानीय जे प्रधान मना है या स्थानीय पंचायत, जिला परिषद, जे स्थानीय प्रशासन कर हिस्सा हकाय, जे मने अपन चाय श्रमिक मन के देखभाल करे के, जे अगुआ मने, जे नेता मने मोय चाय श्रमिक हको, मोय चाय श्रमिक कर बेटा हको कह के जे मने वोट के मांग गए, उमन के आगे आए के ई आंदोलन में शामिल होए के चाहिए और ई आंदोलन में सिर्फ शामिल नहीं, इस समस्या का समाधान करे के लेकिन आगे आवे के चाहिए। इसने ये खबरों मन से अपडेट रहे कर, लेकिन वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर तो करवा ही और साथ ही साथ इस चैनल के जरूर लाइक करा, फॉलो करा, ताकि आने वाला दिन में हमरे मने जनता कर आवाज के ग्राउंड से जे आवाज उठेला, उके उठाई के हमरे मने प्रशासन तक, सरकार तक पहुंचाई कर काम लगातार जारी रखब। नमस्कार, जोहार।